मौसम खराब हे ना, तेकर सेती। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप तो वीडियो देखत देखत हाँ, ए मोर मन बचपन में खेलेन कागज के साथ, वैसने दो पीस हरे। अब ये मेर मतलब पूरा ये है जर रोपे के लिए, थोड़ा पेड़ बढ़ा बर। संगवारी हो, अभी जो है ना गाड़ी के सर्विसिंग वगैरह करवा के आ गए हैं। अभी ये फूल लेगत हन मैं अउ यूसी, एला लगाए जाबो। मतलब हमर का टांकी करना बहुत कन, मतलब पौधा वौधा लगाना है, फूल उल के पौधा वौधा अच्छा लगथे, फूल उल के पौधा, तेकर सेती। अउ पीछू पीछू में दीदी भी आत है। अब मैं ना चिखला में नहीं जाऊँ त दीदी ल भेजूँ, दीदी थोड़ा सा लगा दो इसे करके। तो काका काका घर मस्त मस्त फूल है ना, कमेंट करके जरूर बताओ ना। वहाँ देख, एक दीदी आंवला पेड़ लगा रहे हैं, उसका हाथ दे, जन बड़े जन बाढ़ गए हाथ दे। बारिश के समय लगाए ना। गर्मी में थोड़ा सा मर जातीस ना, बारिश के टाइम के करके ना जिंदा रही गया। हाँ, ये बोल। मम्मी ह कते में लगाही? वो डान लगाही ना, ये डान। ओती, ओती, कोचई पत्ता डान, केरा पेड़ डान। ई डान। हाँ, एल चल पकड़। गरू है ना? हाँ, पौधा वगैरह लगावत है बे। कनेर। नो, कनेर के पीला फूलथे ना? हाँ, ए, कनेरे टाइप के हो, एकरो पेड़ थे। ओ, गाना वाना चला संगवारी, बिहावत बाजू घर में ना, त ज्यादा ना गाना नहीं बजा सकूँ, कॉपीराइट क्लेम आ जाथे सीधा। अउ अभी देख ना, मोर सन अभी राखी है, पीछू डाहन राखी है अभी, अबे डाहन यूसी। विकास तोर तारीफ करत रहिस हे। काय? विकास कहत रहिस ने, तोर का नाम है कि के शादी में, विनोद मामा कर शादी में गे रहिस ता। हाँ, ये अलग पेड़ है, ये पेड़ बनाथे, नार बनाथे थोड़ा थोड़ा। वही मन जड़ हरे जो मोटा मोटा दिखत ना, ते मन ह। फूले नहीं, उसने वो दिथे। हाँ, शो पीस हरे। अभी ये मेर मतलब पूरा ये है जर रोपे के लिए, थोड़ा पेड़ बढ़ा बर लगा दे, तहन ना अंगना डाहन शिफ्ट करना है बारिश के समय, बारिश के मौसम में। अभी 3-4 महीना में संगवारी हो पौधा ही कर ली, ओकर बाद जो है पौधा जो है अंगना में जाके शिफ्ट होही, वो मेर लगाना है, अच्छा से डेकोरेट करना है अंगना, अच्छा डेकोरेट करना है। आप मन आहू ना हमर घर देखे बर, मतलब मिले बर हमर मन से, त देखे ला मिलही। एला जिंदा रखना है मेरा, गर्मी के मौसम में आता ना। हाँ। वो नहीं फूले, वो पेड़ ओकर अच्छा थे। पेड़ शो पीस पेड़ हरे, अधिकतम शो पीस पेड़ हरे। वो शो पीस वाले, ओकर तो जर रहिस ओकर तो। हाँ, जर सुद्धा वाले एक ठो रहिस हे। त संगवारी हो, अभी जो है ना, जल्दी जल्दी दीदी लगाही, ओकर बाद हमन रेडी होबो अउ जाबो हमन हा शादी में टीका माटी के बर। कैसे दीदी? कौन गाँव जाबो? कोटरा? कोटरा जाबो हमन हा, हमर दीदी मन घर। नागमनी, नागफन, ऐसे कुछ बोलते हैं। स्नेक प्लांट, स्नेक प्लांट उही चलत कथे ना, उही लच कथे। अहू रहिथे इसने वाला। एला सूखा भी फेंक देबे न, तो 1 महीना जिंदा रही हो। हाँ, वो 1 महीना सूखा फेंक दे घाम में, वो जर रोप डरही। त मिलथन संगवारी हो, तैयार होए के बाद कोटरा जाए बर। संगवारी हो, अभी पौधा वौधा मन लगा डरे, मतलब फूल पौधा सब लगा डरे हैं। दीदी ह पीछू पीछू आत हे, अउ ए हा आगू आगू रेंगत हे, एकर चप्पल देखना। हाँ, ए मोर वीडियो देखत देखत संगवारी हो, स्क्रीन ला देखत देखत रेंगत हे। अउ हम अगर एक चीज अउ दिखात ना, ए बछरू अउ एकदम एकर सेम कॉपी यही दे, एक कन छोटे वाले एती के है ना, दोनों एकदम सेम दिखथे। नोनी, तोर सांप कहाँ है? वो सांप बनाए रहिस ना कागज के, चीर के फेंक दी। चीर के फेंक दिस, वहाँ दे। मैं दोनों मुड़ा वाले सांप बना रही हूँ। त संगवारी हो, ए मन ह ना काली बार सांप बनाही कागज के, त मैं आप मन ला वीडियो में दिखाहूँ। त देखो, कई कागज के सांप कैसे होथे। हमन बचपन में खेलेन कागज के सांप, वैसने वाले कागज के सांप बनाबो। सुनो, पता का, मोदी जी हाथ बना रहा था कि जलवा बना देना रखी। ओ नहीं आए ना नोनी। अब एक जला आथे ना। हाँ। त संगवारी हो, अभी जो है हमन ह जाबोन गाँव। तो संगवारी हो, अभी जो है ना, शादी में जाए बर मैं नहा वहा के तैयार हो गया हूँ शादी में जाए बर। अउ अभी माँ मन घलो तैयार होही अउ दीदी घलो जाही साथ में एक झन। त दोनों झन तैयार हो ली संगवारी हो, ओकर बाद हमन जाबो शादी में, जैसे आप मन ला बता रहे हो। और शादी के वीडियो आप मन बहुत दया मया दे हव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन के दया मया इसने बने रही, त हमन जल्दी से 20K तक बहुत जल्दी पहुँचबो संगवारी हो। त वीडियो ला इसने अगाध दया मया देवत रहू। कैसे दीदी? कुछ बोलबे? जय जोहार बोल दे बस। जय जोहार संगवारी हो। अभी हमन ला शादी में जाना है, तो मैं यहाँ जाके नहाए बर जात हूँ, रेडी हूँ। ओकर बाद शादी में जाबो। वैसे मौसम खराब है ना, तेकर सेती थोड़ा सर्दी पकड़ ले, आवाज अच्छा नहीं आते। वैसे ही उसी कहूँ जाबे? हाँ। चल ठीक, काम में जाबे? गाड़ी में बैठ के? हाँ। चल ठीक है, ठीक है संगवारी हो, जल्दी कन तैयार हो तहाँ जाबो। तो संगवारी हो, अभी जो है ना शादी में आ गए हैं ना, वो मेर जो है चाउर जोरन, मतलब जो जोरा लेथे ना दुल्हन मन घर, ओकर तैयारी मतलब होवत हवे, चाउर वगैरह चंगेरा वगैरह भरत हवे संगवारी हो। आप मन ह देख सकते हो, काहे ना गाना वाना भी चलथे तो कॉपीराइट की दिक्कत थोड़ा सा रहिथे, ओकर सेती ना गाना बहुत कम कम बजे, वो टाइम बस वीडियो बनाए हबो। और अभी जो है ना चंगेरा भरा गे संगवारी हो, त चंगेरा ना वो दे इहे म भरत, मतलब बांधत अभी भरा गे तेला, और ओकर बाद ना ओला बांधही और ओकर बाद ओला मतलब बहू के कुंवासा मन निकालथे। सब झन संगवारी हो, बारात वारात जाए बर ना सब झन एकदम तैयार वैयार हो गए हे। आप मन ला आगे वीडियो में मतलब ना देखे ले मिले जी, भाभी, भौजी, दीदी, मतलब जतना सगा है ना लगभग सब तैयार हो गए गा। अउ मन ना सब झन लोधनी साड़ी पहिने हवे। अउ काबर हमन लोधी हरेन, वर्मा हरेन, त लोधनी साड़ी मतलब हमार परंपरा हरे गा एक तरह से। त कई झन पूछथे कि आप मन तो कुर्मी वर्मा हरो, ऐसे वाले। त हमन कुर्मी वर्मा नो हरन, हमन जो लोधी वाले हरे, वर्मा हरे ना। जी पूरा जोरन वोरन हो गए और सब झन वेट करत हे कि और कब निकालही तहन जाबो ऐसे करके। तो संगवारी हो, वीडियो में आगे बने रहो, आप मन इसने वीडियो देखे ले रोज मिले।